ماشي ده সুন্দর কম করতা काम करने आता है ऐसा कोई वो कंपनी से बोला DSLR भेजेगा दो महीने के बाद गुरुजी उसका हिसाब से ओटी बैठाएगा गुरुजी बोला है बोला कंपनी से बात करके तेरे लिए DSLR भेज देगा
जी छोड़े छे गुरुजी फोन गछ मोटर का काल हो दबाने के लिए पल्ला धरा इसमें भी लगेगा গুরুজি এতদিন পরে বুঝতে আছে বলো বাচ্চাটা কেন পালিয়ে আছে পয়সা বাদ নেই গুরুজি পাইপানা লিয়ে আসো ছেড়ে দেবো এখানে যা হোক সিআইএসএফ গুলা ভালো বলা তো হয়ে যায় না হলে মোবাইল লিয়া পালিয়ে